वैसे तो स्क्रीन में वो विलन के रोल करथे, लेकिन आज विरोधी टीम बर विलन बन गे अउ मैच ल जीत गे। भैया, दूसरा मैच अउ आज मैच ला आप मन जीते हो, का अनुभव, का कैसे, अपन पूरा हमला दर्शक मन ला बताओ। मैच जीत के खुशी मिलथे भाई, बहुत खुशी मिले हे कि आज हमर टीम के पूरा सबके मेहनत हे और सबके मेहनत रंग लाइस और हमन पहला मैच जीत गेन। नाइट में खेलना, फ्लड लाइट में खेलना, ओकर एक्सपीरियंस नहीं रहिस। 150 रन थोड़ा कम रहिस, लगत रहिस कि डिस्टर्ब हो जाही, लेकिन फिर भी ओमन भी अच्छा खेलिस, सामने वाला मन भी, ओमन भी कम से कम 140, 135 रन तक पहुंच गए रहिस। लेकिन ओवरऑल बहुत अच्छा टूर्नामेंट होए हे और शानदार मैच होए हे और जीत के तो मजा ही आथे, बहुत खुशी होथे। तो भैया, आप मन ये बताओ कि जैसे छत्तीसगढ़ में अब सीआईपीएल पहली बार होत हे, तो के लिए अउ का दर्शक मन के बीच में कुछ बात रखना चाहत हो या ऐसे कोई बात जो हमर शासन प्रशासन ऐसे चीज मन ला आगे बढ़ाए, ऐसे कुछ शब्द? देखो का हे, एक्टर मन ला आप मन पर्दा में एक्टिंग करत देखे हो, टीवी में एक्टिंग करत देखे हो, लेकिन खेलत कभी नहीं देखे हो। और हमन भी ना कि वो खेल के थोड़ा सा बॉडी भी अच्छा हो जाथे, तिही पाए के ये बहुत अच्छा काम हे और खेल के बहुत एनर्जी भी बढ़थे। तिही पाए के मैं आप सब ला बोलत हूँ कि अगर देखत हो तो देखो, गांव में खेलो और लाइव देखो, नहीं तो यहाँ आके देखो। 2 तारीख तक चलत हे टूर्नामेंट, छम टूर्नामेंट हे, जरूर देखो, बहुत मजा आने वाला है। भैया, ऐसे इंडियन क्रिकेट टीम आईपीएल में कौन से प्लेयर आपके फेवरेट प्लेयर हरे? मोर एकेच प्लेयर फेवरेट हे, ओकर नाम हे एमएस धोनी। बहुत बहुत बढ़िया, धन्यवाद क्रांति भैया। अउ आगे हम आप मन मैच से जुड़बो कोनो दिन आपके मैच के बाद, अभी के लिए धन्यवाद भैया।